राखी ले लो राखी। तुमसे मिलकर ये जाना है, राखी ले बर पकलू ठेला म आना है। राखी ले ले ओ दाई, राखी ले ले ओ दीदी, एदे मिठाई डब्बा फ्री, एदे ले ले ओ दीदी। मोरे साले बिलाई अउ खुसर गे का रे? लगथे मोर गांव का रोटी धर के लेग जही तइसे लागत हे। आज कोई मोर रोटी धर के भागही नहीं, ये चाह तो नहीं बाचे, कुकुर ला ढीलहूं ओढ़ान। वाह, मैं तो बिलाई कहत रहेंव, साले बन बिलवा हे। अबे ए, ए मेर कइसे सो गेस रे? अबे ए कुंभकर्ण के ददा, उठबे त नहीं उठत रे? ए साले सुबह सुबह काकर कुकुर नरियात हे अभी ले? अबे कुकुर नहीं नरियात बे, मैं हरों तोर दोस्त पकलू। हाँ, ये ताई रे, साले सोन घलक नहीं दे। का होगे बे? अबे चुचरू, तोर काम धंधा नहीं हे बे, सुरा कस एमेर सोहस। अरे पकलू, मैं सुरा कस नहीं सोहों रे, मैं मुसवा कस सोहों। अरे हाँ रे भाई मुसवा, ते मुसवा कस सोहस, त तोर काम धंधा नहीं हे रे? भाई पकलू, का काम धाम में जाओं यार, मोर कुछ समझ नहीं आत हे। बस पगला, अतना से बात, चल मोर साथ में। कहाँ लेगबे रे भाई पकलू? अबे चुचरू, तोर काम चाहिए ना, त चल मोर साथ। भाई पकलू, काम तो चाहिए, मगर मैं तोहर गोबर ला नहीं बिनों यार। अबे चुचरू, ते टेंशन मत लेबे, तोर गोबर ओबर नहीं बिनवाओं। त चोरी हारी नहीं करवाबे ना? अबे ते टेंशन मत लेबे, चोरी हारी नहीं करवाओं। वो पुण्य काम हे, हमन पुण्य कमाबो बस। पुण्य कमाबो, त मोला पैसा कमाना हे भाई पकलू। अबे चुचरू, पैसा भी कमाबो बे, ते चल तो सही बे। ले चल रे भाई चल, कहाँ लेगबे तिही जान। आन दे, आन दे, आन दे, जेवनी कोती, जेवनी कोती, हाँ, डेढ़ी कोती काट थोड़ा, हाँ, हाँ, आन दे, सीधा आन दे। तो आगे संगवारी हो, तुम्हार गली मोहल्ला में राखी बेचैया, 20 के 4, 40 के 8, सस्ता सस्ता राखी अउ मिठाई बॉक्स फ्री। तो आओ दीदी, बहनी, काकी, मौसी, चाची, राखी लेना है, पकलू ठेला के पास आओ अउ मिठाई बॉक्स फ्री ले जाओ। तो ले लो, ले लो, दाई हो, दीदी हो, बहनी हो, बैला बर राखी, भैंसा बर राखी, बोकरा बर राखी, सेरी बर राखी। तो राखी ले लेना वो, भैंसा बैला बारे तोर। ए राखी ले लेना वो, भैया डोकरा बारे तोर। भाई पकलू, अब मोर पारी यार, मोला चिल्लान दे अब गला फाड़ के। ले बे चुचरू, ते चिल्ला त ले। तो आओ दीदी, आओ बहनी हो, राखी ले लो, पकलू राखी, पकलू राखी, पकलू राखी। राखी ले ले बहनी मोरे भैया बारे तोर। मिठाई बॉक्स फ्री मिलत हे, राखी लेबे त वो। राखी ले ले बहनी मोरे भैया बारे तोर। मिठाई बॉक्स फ्री मिलत हे, राखी लेबे त वो। अइसे ही देथस गा मिठाई बॉक्स फ्री में? हाव दीदी, हाव। 40 के लेबे ना त मिठाई बॉक्स फ्री। चला दीदी, चला, देख ले दे, किसम किसम के राखी। ये दे दीदी, ये ला देख, एकदम मजबूत, एकदम टिकाऊ। एक बार बांधबे नहीं, सात जनम याद राखी तोर भाई हा। ये दे चिकचिकी वाले का राखी हे गा? ए राखी ल कथों दीदी, ए राखी हरे पेरा डोरी राखी। मोर मौसा मंगाए चाइना ले, एकदम सस्ता मगर। ए राखी तोर पड़ जही, 10 के तीन ठन पड़ जही दीदी। अब मिठाई बॉक्स फ्री मिलही त नहीं मिले? मिठाई बॉक्स ते 40 के लेबे तभी मिलही दीदी। ले भैया, इही दे दे 40 के ता। ये ले दीदी, ये धरो, 40 के लेते तोर मिठाई सस्ता पड़ गे, तो ले नहीं लगे मिठाई अउ। मिठाई ला फ्री में देथो, त मिठाई बने हावे त नहीं गा? मिठाई तो एक नंबर हे दीदी, खा के देखबे घर जाके। एक भैया तोर 40 रुपया ले। जय हो भोलेनाथ, बोहनी बट्टा हो गे यार, चल। भाई पकलू, ओमे 20 रुपया मोला देबे। अबे चुचरू, मैं सोचा 10-20 हजार के बेचबो कहिके, तो 20 रुपया मांगथस बे। सीधा 10,000 दूहूं, पूरा बेच पहली। ले भाई पकलू, गलती हो गे, पैसा दे के भट्ठी के याद आ गिस यार। अबे चुचरू, ते टेंशन मत लेना बे, राखी ल बेचान दे, मारबो शाम का आधा आधा मस्त। चल बे, वहां जाए के, चल पेल जल्दी ठेला ला। ले भाई पकलू, ले चल, ले चल रे। तो आओ दीदी, आओ बहनी, राखी ले लो राखी। तुमसे मिलकर ये जाना है, राखी ले बर पकलू ठेला म आना है। राखी ले ले ओ दाई, राखी ले ले ओ दीदी, एदे मिठाई डब्बा फ्री, एदे ले ले ओ दीदी। मोरे राखी हे सस्ता, ओमे मिठाई हे मस्ता। तो जय जोहार संगवारी हो, वीडियो पसंद आई लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।